लोगो, बंधे लक्ष्मी। ओ और कोई मत ना छोड़ो सत नै रे। और इंसानां पे करा दिए लोगो, के के काम बखत नै। हाय, इंसानां पे करा दिए लोगो, के के काम बखत नै। अरे सत की बांधी बंधे लक्ष्मी, सत की बांधी बंधे लक्ष्मी, कोई मत ना छोड़ो सत नै। रे इंसानां पे करा दिए लोगो, के के काम बखत नै रे। इंसानां पे करा दिए लोगो, के के काम बखत नै। के सत की बांधी बंधे लक्ष्मी, कोई मत ना छोड़ो सत नै, और इंसानां पे करा दिए जणो के के काम बखत नै। पहली बात में राजा नल का जिक्र किया कि वैसे तो राजा नल बड़े धर्मात्मा राजा थे, लेकिन समय जब खराब आया तो राजा नल को क्या करना पड़ गया, सुनेगा। अरे एक बखत में, हाँ, एक बखत में राजा नल की, एक बखत में राजा नल की खिल री थी फुलवारी। एक बखत में पासे बण के नल की हवा बिगाड़ी। ओ, एक बखत में पासे बण के नल की हवा बिगाड़ी। अरे एक बखत में दमयंती के चाले करम अगाड़ी रे। एक बखत में, एक बखत में इसी सुआदी बण में काटी साड़ी। ओ, एक बखत में इसी सुआदी बण में काटी साड़ी। अरे के सोची और, हाँ, के बणगी रे, के सोची और के बणगी रे। राम मार दे मत नै। रे इंसानां पे करा दिए लोगो, के के काम बखत नै रे। इंसानां पे करा दिए लोगो, के के काम बखत नै। हेलो। दूसरी बात में बताया सज्जनों कि अपने हिंदुस्तान में एक ऐसे भी राजा हुए थे जिसने अपनी भरी पूरी जिंदगी में कदे झूठ नहीं बोला, लेकिन समय किसी का सगा नहीं है सज्जनों। कि बताया, समय खिलाए खेल ही मनुष्य रोता है और नर से बड़ा बलवान समय होता है। दूसरी बात में किसके बारे में बताया? ओ, अरे एक बखत में, और एक बखत में हरिश्चंद्र की, एक बखत में हरिश्चंद्र की सुनियो अमर कहानी। कहानी रे। एक बखत में, एक बखत में लई परीक्षा, बोली सत की बाणी। ओ, एक बखत में लई परीक्षा, सत की बोली बाणी। अरे एक बखत में तीनों बिक गए, लड़का, राजा रे राणी। एक बखत में, एक बखत में भरणा पड़ गया घर भंगी के पाणी। एक बखत में भरणा पड़ गया भंगी के घर पाणी। अरे आंसू सेती टूक निगल ले, आंसू सेती ए टूक निगल ले। ऐसा इसा बणा दे गत ने। करा दिए लोगों के के काम बखत ने। इंसानां पे करा दिए लोगों के के काम बखत ने। तीसरी बात में उस रांझे के बारे में बताया। बताया सज्जनों कि उस रांझे ने उस हीर की पूरे 12 साल भैंस चराई थी, लेकिन आखिरी में के बनी उसके साथ, के बता दिया। हाँ। अरे एक बखत का, हाँ। एक बखत का जिक्र करूं रे, एक बखत का जिक्र करूं रे, सिर का चीर होया था। एक बखत में, एक बखत में डारा फूक गया, परम फकीर होया। एक बखत में डारा फूक गया, तो परम फकीर होया था। अरे एक बखत में हीर की गैल्या सांझा सिर होया था रे। एक बखत में, एक बखत में पाली लाग्या, वो रांझा पीर होया था। एक बखत में पाली लाग्या, रांझा पीर होया था। अरे मन के महल चिणे हुए ढह ज्या, मन के महल चिणे हुए ढह ज्या। अरे तले गेर दे छत ने। इंसानां पे करा दिए लोगों के के काम बखत ने रे। इंसानां पे करा दिए लोगों के के काम बखत ने। पहले तो ये बताओ, रागनी की तीन लाइन आपके बीच में सुनाई है मैंने, समझ में आई? ताली मार के बजाओ। हाँ जी, आप लोग भी बजा दो एक बार ताली, अगर समझ में आई हो तो। ऐसे सुन्ने सुन्ने मत बैठो। हाँ, और साउंड सिस्टम से जो आवाज आ रही है, सही आ रही है ना, समझ में आ रही है? हाँ जी, एक बार हमारे चंचल साउंड नारनौल से, इनके लिए भी ताली बजा दो। कलाकारों की दुगनी तिगनी आवाज आप तक पहुंचाते हैं। हाँ जी, आखिरी बात में कवि ने हमारे बारे में भी बताया और आप लोगों के बारे में भी बताया। के बताया, सुनिए। अरे एक बखत में, हाँ, एक बखत में गाणा पड़ जा, एक बखत में हे रे गाणा पड़ जा, एक में पड़ जा रे रोणा। एक बखत में, एक बखत में जागू रहणा, एक में पड़ जा सोणा।